नाज़रीन मेरा टीवी न्यूज़ में आवां सारा सुमरो ऐं मां आहियां सैयद शमीला शिराज़ी। सब खां पहिरीं हिकु नज़र हेडलाइन ते। वज़ीर आज़म शहबाज शरीफ 27वीं आइनी तरमीम ते सियासी जमायतन के एतमाद में वठण जो टास्क स्पीकर अयाज सादिक हवाले करे छॾियो। स्पीकर पारां पार्लियामानी पार्टी जे अॻुवाणनि जो इजलास अॼु तलब इत्तेहादी पार्टियुनि समेत तहरीक इंसाफ़ के भी इजलास में शिरकत की दावत। 27वीं आइनी तरमीम पार्लियामेंट में मंजूर करण लाइ सलाह मशवरा कया वेंदा। वज़ीर आज़म समूरन वफ़ाक़ी वज़ीरनि ऐं पार्लियामेंट मेंबरनि के इस्लामाबाद में रहण की हिदायत भी करे छॾी। ग्रैंड डेमोक्रेटिक अलायंस 27वीं आइनी तरमीम के रद्द करे छॾियो। कराची में सफदर अब्बासी की सदारत हेड इजलास सैयद ज़ैन शाह हसनैन मिर्ज़ा ऐं ॿिया शरीक अॻुवाणनि चयो आहे त NFC में सूबनि जो हिस्सो घटाइण सूबाई ख़ुद मुख्तियारी ते हमलो हूंदो। मौजूदा पार्लियामेंट फार्म 47 की बुनियाद ते ठही उनके आइन में तरमीम जो हक़ नाहे। नई तरमीम आइन के ख़त्म करण की कोशिश है। जल्द GDA जो आला सतही इजलास सदाए लाहे अमल जोड़ियो वेंदो। वफ़ाक़ी हुकूमत पारां 24 सरकारी इदारा विकिरो करण जो फ़ैसिलो। नाणे वारे वज़ीर मोहम्मद औरंगज़ेब चयो आहे त राइट साइज़िंग करे 39 वज़ारतनि खे ज़म कयो पियो वञे। PIA जी निजकारी जो कम हलंदड़ साल ख़त्म थियण खां अॻु मुकमल थी वेंदो। कराची में फ्यूचर सिम्ट खे ख़िताब कंदे नाणे वारे वज़ीर वधीक चयो त IMF जो बोर्ड स्टाफ लेवल मुआहदे की मंजूरी दिसंबर में ॾींदो। मैशियत में निजी शोबे जो किरदार अहम है। क़ौमी आमदनी वधाइण लाइ टैक्स नेट वधायो है। न्यूयॉर्क नई तारीख़ लिखी छड़ी। अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप की सख्त मुखालिफत बावजूद ज़ोरान ममदानी न्यूयॉर्क जो पहिरियों मुसलमान मेयर चूंडिजी वियो। डेमोक्रेटिक सोशलिस्ट ज़ोरान ममदानी 4,86,741 वोट खणी तारीख़ी कामयाबी माणी। 2001 खां पोइ न्यूयॉर्क के मेयर की चूंड में वोटन जो रिकॉर्ड टर्न आउट फतेहबाद हामिन के खिताब में ज़ोरान ममदानी चयो आहे त ट्रंप पारां अरबपति माण्हुनि खे टैक्स छूट ॾियण वारो करप्ट निज़ाम ख़त्म कंदासीं। न्यूयॉर्क पनाहगीरनि जो शहर आहे ऐं रहंदो। न्यूयॉर्क में मोरूसी सियासत जो ख़ात्मो आणे छॾियो। मुस्तक़बिल असांजे हथनि में आहे। असां ॿुधाए छॾियो त ट्रंप खे कीअं शिकस्त ॾियणी आहे। न्यूयॉर्क में अहिड़ी हुकूमत ठाहींदासीं जेका सभिनी जे लाइ फ़ाइदेमंद हूंदी। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह चयो आहे त कराची सिंध जो फ़ख्र ऐं पाकिस्तान जो मुआशी हब आहे। असांजी मंज़िल जिद्दत ऐं पायदार तरक़ी आहे। पीपल्स पार्टी हुकूमत सुधारनि सां कारोबार खे आसान बणायो आहे। कराची में फ्यूचर समिट खे ख़िताब कंदे वॾे वज़ीर मुराद अली शाह चयो आहे त कराची में पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप खे मज़बूत कयो वियो आहे। IT पार्क्स, टेक्नोलॉजी ज़ोन्स ऐं ग्रीन एनर्जी मनसूबो सिंध हुकूमत जी तरजीह आहे। सिंध के सीनियर वज़ीर शर्जील मेमन चयो आहे त 27वीं आइनी तरमीम की हिमायत कजे या न उन जो फ़ैसिलो पीपल्स पार्टी की सेंट्रल एग्जीक्यूटिव कमेटी कंदी। नवाज़ लीग क़यादत आइनी तरमीम की हिमायत लाइ राब्तो कयो आहे। CEC जो इजलास घणो परे न आहे। उन में फ़ैसिलो कयो वेंदो। अदालतनि लाइ एतिराम आहे पर PP जो मौक़िफ़ वाज़े आहे। कराची में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे शर्जील मेमन चयो त सिंध हुकूमत कणक की पैदावार वधाइण लाइ हारियुनि की मदद करण जो फ़ैसिलो कयो आहे। सूबे में 4,19,000 हारियुनि खे 14,000 रुपया हारी कार्ड ज़रिए ॾिना वेंदा। ई ट्रैफिक चालान खां पोइ कराची में ट्रैफिक के निज़ाम में बेहतरी आई है। तनक़ीद उहे पार्टियूं कनि पियूं जेके न पाण कम कंदियूं आहिनि न ई कंहिं ॿिए खे करण ॾींदियूं आहिनि। मेरापुर वेझो रोड हादसो। नींगरी ऐं संदसि ॾाढी फौत। छपड़ शाख भरसां तेज़ रफ्तार ट्रैक्टर ट्राली ऐं मोटरसाइकिल में टक्कर। हादसे में ॻोठ चंबड़ बांबड़ वासी 55 वरनि जी राबेल बांबड़ ऐं 10 वरनि जी रोज़ीना बांबड़ फौत थी वियूं। लाश अस्पताल में ज़रूरी कार्रवाई बाद वासन हवाले। घरनि में मातम बरपा। कराची में भुंग लाइ अगवा थियल 2 मुग़वी बलोचिस्तान में बाज़ियाब। आमिर औरंगज़ेब ऐं शाहज़ेब के गॾियल कार्रवाई में बाज़ियाब करायो वियो। पुलिस जो चवणु आहे त ॿिन्ही ॼणनि खे 23 सेप्टेम्बर ते गार्डन वारे इलाइक़े में अगवा कयो वियो हो। मुग़विन जे वारसनि खां 3 अरब रुपया भुंग तलब कयो वियो हो।